दाई, हमर गांव में रंगोली प्रतियोगिता होथे दाई, मैं रंगोली प्रतियोगिता में भाग लेना चाहत दाई, मैं जीतना चाहत हूँ दाई। अरे जोजवा रोहित, तैं नइ जानस बिर्रा बेटा, तैं नइ जानस रे रंगोली बनाए, नइ जानस तैं। हाँ, मैं सब जानत हूँ, मोर दाई मोला सब सिखाए, मोर दाई मोला सब सिखाए। अरे जोजवा रोहित, तोर दाई तो मैं हरव रे। मैं खुद रंगोली बनाए नइ जानो, त तैं का निपोर जानबे, तोला तो मैं ही जमनाए हूँ। मोर दाई मोला सब सिखाए, सब सिखाए कहत हस। हाँ, तेला लाड़ छोचे जाना त नहीं है, सो सब सिखाए कहत हस। मैं नहीं जानू, मैं भाग लहां। मैं कतका झन टूरी मन रंगोली बनाए ही, भाग लीही। मैं ओमन के ला देखना चाहत हूँ, कैसे रंगोली बनाथे तेला, अउ भरना चाहत हूँ, रंग भरथे तेला मैं भी भरना चाहत हूँ। मैं भाग लहां, मैं नहीं जानू, मैं भाग लहां। ले तो बता, कैसे बनाथे रंगोली तेला बता देता है। पहले ऐसे करथे, फिर ऐसे करथे, फिर ऐसे करथे, बन गे रंगोली। हाँ, हाँ, ठीक तो, ठीक तो। अगले दारी तो बना रहे, ऐसे लागत रहिसे कुकुर अउ बिलई ह एके जगह हागे, कहूँ तो दिखत रहिसे। तुमन मोला सब चूतिया समझथा। मैं जात हूँ भाई के गांजा ल पी के भोकवाए रहा, मैं कोई ले बात नहीं करूँ। मैं जात हूँ, मैं कोई ले बात नहीं करूँ।